हवा के लगबा बड़ी रे दयालु। सुनली कि हवा के लगबा बड़ी रे दयालु। हाथ पसारी तो, हाथ पसारी तो दुखिया पुकारे, दे तो भैया दान केहू दुखिया पुकारे, दे दो भैया दान केहू दुखिया पुकारे। हेलो, इस समय मैं बच्ची को जन्म देने वाले हो चुकी हूँ और मैं सबसे पहले अपने मंत्री जी को बुलाती हूँ। मंत्री जी, मंत्री जी आप आइए ना। मंत्री जी। हेलो, महारानी जी प्रणाम। खुश रहिए। क्या हुआ? आवाज बढ़ाइए माइक का। मंत्री जी। हुआ क्या? इस समय हाँ। देखिए ना पहले मुझे। तो आज पहले ग्रास लग जो मोटो रंग के। मैं इस समय हाँ। बहुत संकट में हूँ। क्या हुआ? मैं बच्ची को माँ बनने वाली हूँ। ओ हो तो आप बच्चे की माँ बनने वाली है। इस समय हम क्या करें? आप ऐसा कीजिए। हाँ। यहाँ से डगरेन के घर जाइए। डॉक्टर के घर? हाँ। क्या होना है? डगरेन को जल्दी से ले आइए। अभी हम यहाँ से जा रहे हैं। ठीक है, जाइए। आप जाइए, यहाँ से माल जाइए। आ अखनिए हवा डोले लगले। बताओ, ई चरचरी नहीं भक्त की हम आलो छे, आवाजे लगे बंदा की करो गे डॉक्टर है गे गे डॉक्टर बोले छे हमर सॉन्ग। के बोले ही रे? दादी का। हाँ रे बोता, बोल। सुतलियो झक झक लागे। अरे के छे हो नुनू बेटा? आग मैं बेटा कैसे गे, बेटा लगबो गे? अरे नाम बोली ने, के छियो? अरे हम नक डारी लागे। के छियो घर मुतना रे? तोरा में घर मुतना से किया गे? के गड़चुन माँ? नहीं गा। तब के छियो? नहीं देखला गे। के छियो रूपसवा रे? तोरा में आवड़े चल नहीं नहीं गे। की बात रे हो बेटा? आगे प्रसव का काम से आयल छियो। परसौती काम से? हाँ। केकरो परसौती छिए रे? रानी माँ का। तोहर नानी के? बताओ, कहे तोरा नानी का। हमार नानी बाबू गेल गेल 4 साल भए गेलै आवे ओकरा आवे ओकरा कोसी फिर होते गे। हाँ, बोल न रे। अगर रानी माँ का गे। केकर? रानी माँ का। ओ रानी के। तब तोरा नानी का। भग। अच्छा गे दादी। हाँ, बोल। जल्दी आओ। हम तो नहीं जा सकबो बेटा। अगे महारानी जी मोन डोलै छै गे। हमरा तबियत खराब छो। जाओ, तोरा सुइया दिला देबो। सुइयो नहीं लेबो बेटा। हाँ। हमे पुतोह के भेजे छियो, पुतोह के। क्या गो पुतहु छौ गे? चार गो छौन बेटा। चारों के बियाह कर लेंगे? आ चारों के बियाह कर दिलियै हम। कहाँ कहाँ का? कहाँ कहाँ में? हाँ, कहाँ कहाँ के? अलारी। आलारे। मलारी। मलारे। झलारी वाली। तीने गो पूरे छौ गे। तीन गो पुरलो ने? हाँ। फिर से गिन, अलारी मलारी झलारी वाली। अलारे मलारे झलारे वाले। सबसे दुलारी श्याम टोल वाली। हे माई, खूब सेवा करे छो ने गे। ओ 4 लाख साँझ, 4 लाख बिहान दै छौ बेटा। तोरा तऽ मारता मारता झड़ा फड़ा तो। बड्ड सेवा करै छौ। अच्छा, छोटकी पुतोह के भेजिए। छोटकी पुतोह के भेजै छी। जल्दी भेज, जल्दी भेज। जा हे कनिया, जा। गे डगरे, यान गे। हे रे, की बात छियै? कथी? तोरा आबै के साथ तो हमरा छुबी ले केना का। ए छियै? तो छुआ छै, हम छुआ जाइ छियै, बताबे। की बात छियै, बोल। तो प्रसव कर छै, नावे नावे सुनबै छै कि? की? नावे छै? नहि नाबै छियै। ओ तोरा में। अच्छा गे डगरे। हाँ, बोल। सब बात का छोड़ी है, तनको यहाँ चल, महारानी जी का प्रसव क्या दिया है। हाँ। आ जे रुपया पैसा, धान, मकई, आलू, प्याज जे हम मंगमी से आ देबो ये। ठीक हो। तब वो यहाँ चलिए। ठीक है, चल। एना जो पचमढ़िया गुहाल चलो दिया, आ पचमढ़िया गुहाल जा जाहिन का तोरा हमें पहुंच पहुंच लाएगा। हाँ, पहुँच गेलियै। तेरे महारानी जी कहते हैं, महारानी जी। हाँ मंत्री जी। की समाचार यो? पहुँच गए डगड़ी। दारा चढ़ै छं कि बढ़ै छं? अगे माय गे। घर के घर के रे देखी है। ओ अगे माय गे। के डगरिन के? रे छौड़ा। तनको शंकर का समय छौ, हम देवी देवता के सुमरै छियौ। हाथ सुमड़ी ने। अरे बाबा बजरंग बले, अगल फुल्ला देवता, गलफुल्ला के छै तऽ मर्दबा हंसै छै, गलफुल्ले नहि कहबो। अरे बाबा बजरंग बले, आ जाओ महारानी जी का नीक से बाल गोपाल भए गेलौ ये, कैसे सब पछबारी के बांस काटी के ध्वजा चढ़ा देबो। जाओ, नहीं चढ़बा पारबो तब या हमें चढ़ी जेबो। अगे माय गे। कियो लोगे? आ कतनी इनकम करन रही गे। बड़का बड़का भुट्टा होल गे। अगे माँ। गे गे डगरे, कोनो कोनो कमियो छौ गे? रे छौड़ा। आ। अरे 2 टीना तेल भेज दई। की करबै, दलपूरी छकबै गे? बक, रानी माय बहुत तेल सोखै छौ। तेल सोखै छौ? चुरुक चुरु ढेरी तेल सोखै छौ। तो तोहरा में। अच्छा रोक, दोसरो देवता सुमरा दे। हे माँ भगवती, जब महारानी जी का बिना तेल करो बाल बेटा भए गेल ये, कैसे एक गाँव पांच गो पोतबा छोड़बा हुए दो। अगे माय गे। हुए दो। ए, पठिया बोले छै। अगे मैयो गे। हुए दो, हुए दो। आ। नहीं छोड़बे पोतबा देबा ना। आ अगे माय गे। ओ ले ले ले, चुप। रे छौड़ा, रे हगना, चुप। ओ ले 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 ले, आ बेटा। ओ तोरा में। रे हगना। बोलो गे। रे चुप फटरा। तोरा में चिरगुर्रा करेंगे। रे घर मुतना। आगे होले गे? अरे भेलो। किछ को गे? अरे लड़का पैदा भेलो, थरिया बजा। रोक, बजबै छी, बजबै छी, बजाबू मास्टर साहब। ओ ले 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 ले, ना हो बेटा, चुप चुप ना सरवा हो। बमुआ बमुआ करै छौ, कमजोर भेलै की गे? रे हे। अच्छा ने, सुन ना। बोली ने। आ छौड़ा के नहा धो के महारानी जी के गोद में दही है। आ ठीके छी। आ तनको खुशखबरी हम महाराज से बतैयो। अच्छा। बजावला रावा साई दो, अने ताबड़ी आवड़ी तोड़े साई दो। आलो चेयर, आलो चेयर, आलो चेयर, उठा दो, तोरे उठा दिया। हाय हाय हाय, अहो चल दिशा हो आया बाहु माल अमर हो गीचा हो बाबू हो, आप कहवा हो खुशी हो मन के बातिया। ए महाराज। बिजली, खुश रहो। डबल प्रणाम। ए, भंगबो कपार के हो प्रणाम। बताओ, आज बहुत खुश नजर आ रहा है तू। हाँ, जे नहीं कहिया हो रहा हूँ या भै गेलौं। क्या हो गया? जिलेबी गाछ में अनार फड़ी गेलौं। Shut up! जिलेबी गाछ में अनार फड़ता है? तोरा बेटा होला हो। बताइए। आराम ज्यादा कहीं का मुझे हुआ है। महारानी जी का पहले तोरो नहीं मिला। हम कोई से क्यों बताता है? भाव बता रहे हैं। किसको है घाव? भाव ना। तो भाव। अच्छा भाव। घाव। महारानी, अरे अरे अरे, हटो तुम रे यहूदा कहीं का, तुम पकड़ने के लिए काहेल दौड़ता है? कौन कौन कौन? हाँ। चुप हो बेटा, नहीं कोनो। बिजली। ए महाराज। क्या है? ए, तोरे रंग के। क्या हुआ? आप इस राज का शेर, अरे आपका बेटा पसेरी। हाँ? हौसला यहाँ कत्ता हो। हंसता है कि फिर हौसला के हो। बिजली, चलो इधर। लो रे चुप तोरा। न रे। लो रे तोरा मायोग my कहो। हाँ। तोरा मायोग my नहीं कहे हो। लेकिन बिजली, इस बच्चे का नाम कौन रखेगा? इस बच्चे का नाम हम रखेंगे। तू? हाँ। तुम नहीं रख पाओगे। हे महाराज, आज देखे बाबू दुनिया वाले को बताएंगे। हाँ। आप बंजवा राजा नहीं रहे। तो आप बन गए पप्पा जी। ठीक। हमारा ने जी बन गया मम्मी जी। हाँ। हमें बन गया दादाजी। हराम ज्यादा कहीं का। दादा ने लगवे हो। वो तुम्हारा छोटे सरकार। ओ वो छोटे सरकार। और मैं तुम्हारा बड़े सरकार। जब मारता हूं तब वो हंसता है, देखो। चुप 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 चुप। बाबू के मैं। क्या हुआ रे? छोड़बो छोड़बो, हमरा माय बहन लगा गाड़ी आवे छौ। क्या? हमरा माय बहन लगा गाड़ी आवे छौ। तो बिजली, उसका नाम रखो तू। महाराज, इस बच्चे का नाम सबसे बेजोर। क्या? उतना सुंदर रख देंगे। अच्छा। क्योंकि हर एक चौक चौराहे पे किलो 2 किलो बिकेंगे। पीकेगा? हाँ। पीकेगा। पहले तू उधर जाओ, वहां देखो तो जाओ। स्वामी जी। महारानी। मैं तो सोचती हूँ कि आप ही इस बच्चे का नाम रख दीजिए। और आइए आप पुरस्कार देने वाले भाई शिंटो कुमार, जिन्होंने शानदार से इस बच्चे को तेल लगाने के लिए झोड़ी में तेल। शट अप। और श्रीमान भाई शिंटो ने हमारे कंपनी में ये 21 रुपए का नोट नवाजे है और कंपनी सुपर डिलक्स हार्दिक हार्दिक अभिनंदन करते हैं। चल रख, इस बच्चे का नाम क्या रखना चाहता है? इस बच्चे का नाम सबसे सुंदर। सुंदर। रख दीजिए भट्टा बेगम। हाँ? अरे, हराम ज्यादा, मैं भट्ठा बैगन नाम रखूंगा उसका? तब करेला रहो। शट अप। इससे बढ़िया नाम रखेंगे। सुंदर नाम बोलो। हाँ, सबसे सुंदर महाराज। क्या? सबसे सुंदर। हाँ। रख दीजिए कैसा मछली। गैचा? इतना मारूंगा कि गैचा छोड़ा दूंगा। Shut up! हमरा बात पर हंसै छौ। बिजली, तुम्हारा मुंह देख करके हंसता है वो। हाँ हाँ कर रहा है। सुनो। हाँ। तू इस बच्चे का नाम नहीं रख पाओगे। हमरो टावरे काम नहीं करे छौ, हाँ। सुनो, मैं रखता हूँ। रखिए ना। आज से इस राज का लोग इस बच्चे को उत्तम कुमार कह करके पुकारेगा। हे महाराज। जाकर के राज में सूचित कर दो, हाँ। महाराज ने अपने पुत्र का नाम उत्तम कुमार रखा। वाह वाह, तोरा तोरा टावर धका धक करे छौ नहीं हो। क्यों? आपका सोच देखिए कितना बेजोर है। हाँ, आपका राज पड़ता है उत्तमपुर शहर। सही बात। और ये आपका नाम राजा उत्तम पाल सिंह। बिल्कुल। और ये अपने बच्चे का नाम रखे उत्तम कुमार। तो हमरा सस्पिशन हो छौ। कैसा सस्पिशन? तीनों एक खेलवा मरल को। अरे हरामी, एक राशि हुआ। ओ, एक राशि? हम बाबू एक एक राशि समझते हैं। कैसा राशि? ऐ कुंभ राशि। चल भाग यहाँ से। महारानी। हाँ स्वामी जी। चलो, तुम्हें आराम की जरूरत है। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। मर जाएंगे आशिक वरना, इतना करम कर लेना। प्यारी कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। मर जाएंगे आशिक वरना, इतना करम कर लेना। प्यार कभी कम नहीं करना, कोई सितम कर लेना। मर जाएंगे आशिक